झांसे में ना आएंगे, मिथिलेश तिवारी को जिताएंगे। जी हाँ, फिर से एक बार रुआ क्षेत्र में विधानसभा क्षेत्र के चुनाव हो रहा बटे। जी हाँ, अब की 99 विधानसभा क्षेत्र बैकुंठपुर से राउर प्रबल दावेदार कर्मठ जुझारू जे हमेशा रुआ लोग के बीच में रहे वाला बाबा मिथिलेश तिवारी जी यहाँ के चुनाव चिन्ह कमल छाप पर बटन दबा के यहाँ के जितावे के बाद। सुनोई बैकुंठपुर के भैया बात कहतानी, हाँ हाँ हाँ। सुनोई बैकुंठपुर के बहिनी बात कहतानी, कमल पर बटन दबाई हा, अरे कमल पर बटन दबाई हा। कमल हनी सानी, कमल पर बटन दबाई हा, कमल हनी सानी। जातिवाद एक बीमारी है, दवा मिथिलेश तिवारी है। जी हाँ, सही बात बा। राउर बैकुंठपुर क्षेत्र के हमेशा विकास के कदम पर आगे बढ़ावे वाला मिथिलेश तिवारी जी की जेकर चुनाव चिन्ह फिर मिलल बा कमल छाप, यही पर बटन दबाई आ फिर से विधायक बनावे के बा। काहे कि अपन क्षेत्र के विकास के रोके के नहीं खे और आगे बढ़ावे के बा। तो अब की मिथिलेश तिवारी जी के चुनाव चिन्ह कमल छाप पर जौन की ईवीएम के 3 नंबर पर स्थित बा। काम करे खातिर केहू जाई ना बहारावा, जन जन के मिली एही जे रोजी रोजगारावा। एक बार फिर मौका दी मिथिलेश तिवारी के। काम करे खातिर केहू जाई ना बहारावा, जन जन के मिली एही जे रोजी रोजगारावा। छूटल बाटे जौन काम होई फिर से विकासवा, छूटल बाटे जौन काम होई फिर से विकासवा। कमल पर बटन दबाई ह, कमल पर बटन दबाई ह। कमल हनी सानी, कमल पर बटन दबाई ह, कमल हनी सानी। आरी पारी अनुकंपा धारी अब बीचे में मिथिलेश तिवारी, ऐसे लोग के दिल के बीच में बने मिथिलेश तिवारी। माई चाची के भी पूरा मिली अधिकारवा, हर समस्या के इहे करी है उपचारवा। हर समस्या के दवा मिथिलेश बाबा, याद रखिए। माई चाची के भी पूरा मिली अधिकारवा, हर समस्या के इहे करी है उपचारवा। बाबा मिथिलेश दूर करी है सब परेशानी, बाबा मिथिलेश दूर करी है सारा परेशानी। कमल पर बटन दबाई ह, कमल पर बटन दबाई ह। कमल हनी सानी, कमल पर बटन दबाई ह, कमल हनी सानी। युवा बोले दिल से मिथिलेश तिवारी फिर से आवे के काहे लोग बोल रहल बा, ऐसे बोल रहल बा कि इहे मिथिलेश तिवारी जे कि रउआ लोग के क्षेत्र के चौमुखी विकास कइले बनी पिछला कई बार से। रउआ लोग के बता दी कि रउआ क्षेत्र में दिघवा दुबौली बाजार में व्यापारी लोग खातिर शेड के निर्माण करौले बनी। यहाँ तक कि नमामि गंगे योजना के तहत गंडक नदी के किनारे डुमरिया घाट पर 89 करोड़ रुपए के लागत से नारायणी रिवर फ्रंट के निर्माण भी यहाँ के तेज गति से करौले बनी। अनेकों विकास के काम रउआ क्षेत्र बैकुंठपुर एरिया में भइल बा। तो ऐसे विकास के गाड़ी तेज और बढ़ावे के बा, ना कि धीमा करे के बा। ऐसे माई बहन चाचा चाची भैया भाभी रउआ लोग से विनम्र निवेदन बा कि अब की चुनाव चिन्ह कमल छाप पर फिर से बटन दबाई और रिकॉर्ड वोट से मिथिलेश तिवारी के जिता के विधायक बनाई। तो ऐसे रउआ लोग से बार बार यह हमारी रिक्वेस्ट बा कि भुलाई मत, आपन चुनाव चिन्ह कमल पर वोट दी। बैकुंठपुर में जय जय बाटे हो, कमल के अब की विजय बाटे हो। माई बहन याद रखी कमल छाप हो। बैकुंठपुर
भैया विधायक बनी है तय बाटे हो। मिथिलेश बाबा विधायक बनी है तय बाटे हो। तय ऐसे बा कि रउआ लोग आपन प्यार हमेशा से बरसावत आई बनी आ फिर हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा कि रउआ लोग आपन प्यार आशीर्वाद मिथिलेश भैया के देम तो सही बात बा रउआ लोग दी। अब की एकदम रिकॉर्ड वोट से जीतावे के बाद बिहार में नंबर 1 विधायक हमार मिथिलेश बाबा के बनावे के बाद। तेजी से बढ़ल जाता अपन बिहार हो। वोट दे के रउआ लोग बढ़ाई रफ्तार हो। विकास के गाड़ी और आगे बढ़ावे के बाद। तेजी से बढ़ल जाता अपन बिहार हो। वोट दे के रउआ लोग बढ़ाई रफ्तार हो। केहू से केहू के न भय बाटे हो। कमल के अब की विजय बाटे हो। मिथिलेश भैया विधायक बनी है तय बाटे हो। मिथिलेश बाबा विधायक बनी है तय बाटे हो। यही जो देखी जेपी जी, रवि रंजन कुशवाहा, प्रमोद गुप्ता जी भी अपने में बात कर रहा बा। लोग दिनों राती हो लोग सपना तक खाली मिथिलेश बाबा के जयकार लगावता आ इहे के जितावे के फेरा में लोग पड़ल बाटे। सही बात बा, मिथिलेश बाबा ऐसा विधायक बैकुंठपुर में होखे के चाही। हम ना इ सारा लोग कह रहा बा। ऐसे माई बहिन अब की लोग के भुलाए के नहीं के अपन चुनाव चिन्ह कमल छाप पर जौन की ईवीएम के क्रम संख्या 3 पर बा। पूरा बैकुंठपुर में एक गो बहाला जहाँ सुन चर्चा मिथिलेश जी के सुनहाला। चारों तरफ हाला बा मिथिलेश बाबा के। पूरा बैकुंठपुर में एक गो बहाला जहाँ सुन चर्चा मिथिलेश जी के सुनाला। मुखिया जी के गान में लय बाटे हो। कमल के अब की विजय बाटे हो। मिथिलेश बाबा विधायक बनी है तय बाटे हो। मिथिलेश भैया विधायक बनी है तय बाटे हो। मिथिलेश तिवारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मिथिलेश तिवारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नीतीश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुशील मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुकेश सहनी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मिथिलेश तिवारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जेपी नड्डा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपन धमाकेदार प्रचार कैसे रुआ आपन लोकप्रिय स्टूडियो में बनवा सकतनी। इसके रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा, जेकर मिले के पता बा ब्रह्मपुर पुल के पास छपरा। मोबाइल नंबर 9931252808। पुनः मोबाइल नंबर नोट करी 9931252808। इसके रिकॉर्डिंग स्टूडियो परिवार के तरफ से सब प्रत्याशी के ढेर सारा शुभकामना बा।